चलो। आ कठीने जा रही है? गांव में गई। कियां? भाईलिया हूं मिलबा गई। ए, भाईलिया हूं मिलबा ने रोजीना ही ले लाटो निसर जाए। बी रुक्मणी हूं मिल रही ही, बी बिदामी हूं मिल रही ही, हाँ। और बी मोहनी हूं मिल रही ही। हाँ। आज बां हूं मिल रही हूँ। बठे काई देख्यो? मैं देखे तो काई ही, बां मंथन की बतलाया ही। और जे भाई बांकी बुआ काम करे हैं, हाँ। बहुत काम करे। बांकी बुआ थमे ही कोनी, बे तो म्हारे कने बैठी। नहीं करे तो। बे तो म्हारे कने बैठी, बातां करे ही। अरे बे, यां मते मते चाय बणाबो, पकड़ाबो, रोटी बणाबो, ढाणन, गायां ने फूस घालबो, बंटा बेबो, बांने ओढ़ाबा की जरूरत ही कोनी पड़े। तो आपाळी घणी करे है? आपाळी तो करे हैं, आपाळी करे हैं। पण बांझ तो कोई धंधो तो कोई सहज ही करे, बोळो धंधो करे। आपाळी बहुत करे। आपां तो बैठे हां, चिलम पियो हां, लाटो ले पेले है। हाँ। आपाळी तो करे। भाग करे। धंधो कोनी करे के? साना चोखी है आपणी तो। हाँ। बढ़िया ही। बढ़िया ही। हाँ। चोखी ही। चोखी ही। चोखो भाई जी, सखी बुआ चोखी। राम राम जी। सभी तन राम राम है। और सबकी बुआएं काम करे हैं और सखी करजो भाग भाग। और बूढ़ा ठेरा की बात राखजो, फोड़ा मत घालजो। और दूसरा की तारीफ करबा हूं कोई महत्व कोनी करे। और दूसरा की थाली के मांय लाडू सदा ही पड़्यो मोटो दिखे है, आपकी थाली का भोजन का नी देखणो कि आपणी में खसो के बस आं यूं काम काढ़ लेणो चाहिए। बीं सूं या ननु जाणो चाहिए।